हो। तो पाबूजी रा साळा आन चांदा ने कह्यो कि हे चांदा, अरे काळवी काठे री रे। अरे काळवी काठे री रे झाल चांदा, काळवी काठे री रे झाल। हे आंगणो भोंगे मरहड़ भी काची गो रे जी। हे काळवी काठे री रे झाल चांदा, काळवी काठे री रे झाल। हे आंगणो भोंगे मरहड़ भी काची गो रे जी। सब पुण्य करे। अब बोले काळवी, काळवी काठे री झाल, आंगणो भोंगे मारे हड़ भी काचरो। तो चांदे जवाब दियो पाछो, अरे कोनी है घोड़ी रो रे, थोड़ी कम करो। कोनी है घोड़ी रो रे दोष म्हारे, कोनी है घोड़ी रो रे दोष। अरे देवळ कूके है गढ़ रे कांगड़े रे जी। कोनी है घोड़ी रो रे दोष म्हारे, कोनी है घोड़ी रो रे दोष। अरे देवळ कूके है गढ़ रे कांगड़े रे जी। जय हो। अब चांदे जवाब दियो कि कोनी है घोड़ी रो मारे दोष, कोनी, कोनी है घोड़ी रो मारे दोष, आ तो देवळ कूके है गढ़ रे कांगड़े। पाबूजी चंवरी में फेरा खा रिया, पाबूजी रो तीजो फेरो होयो। और चौथो फेरो में पाबूजी जी आगे पग बढ़ायो और देवळ बाई री आवाज, देवळ बाई री बात सुणी, तो पाबूजी मन में विचार कियो कि देवळ बाई इण जगह पर कीकर आई? वे लक्ष्मण अवतार था, अने पतो लाग्यो कि कोई न कोई अनहोनी हुई है। और देखो, शूरवीर योद्धा अपने फर्ज ने किण प्रकार निभावे। कह्यो, अरे तीजो फेरो चंवरिया रे माय पाबू रो तीजो फेरो। निवेदन करूंगा, हल्की हल्की ताली बजाते रहे सभी लोग। हे तीजो फेरो चंवरिया रे माय पाबू रो तीजो फेरो चंवरिया रे माय। अरे चौथोड़ा फेरा में पल्लो बांधियो रे जी। तीजो फेरो चंवरिया रे माय पाबू रो तीजो फेरो चंवरिया रे माय। अरे चौथोड़ा फेरा में पल्लो बांधियो रे जी। अब पूरे हिंदुस्तान में सात फेरों में ब्याह होया करे, लेकिन अपणे मारवाड़ में ब्याह। ब्याव कित्ता फेरों में करे? परणीजोड़ा कित्ता, हाथ खड़ा करो, बताओ देखो। चार फेरों में करे? कित्ता लोग एड़ा जो मैं के सा हात फेरा खाया, हाथ खड़ा करने बताओ देखिए। कोई नहीं। तो उण दिनों सात री जगह चार फेरों री परंपरा उण दिनों हरू हुई मारवाड़ में। अब पाबूजी राठौड़ चौथा फेरा में तलवार निकाल छेड़ा पल्ली ने काट। और केसर कालवी घोड़ी माथे बैठ ने रवाना होण लागा। उण टाइम पाबूजी रा साळा आन बोल्या कि हे बहनोई, अरे कांई देखियो सोडी में चूक बहनोई जी, कांई देखियो सोडी में चूक, अरे केड़ा कामां ने पल्लो पाटियो रे जी। कांई देखियो सोडी में चूक बहनोई जी, कांई देखियो सोडी में चूक, अरे केड़ा कामां ने पल्लो पाटियो रे जे। अरे हाळा झाले घोड़ी री लगाम बाबूड़ा, हाळा झाले घोड़ी री लगाम। अरे हाळियां बळू में पग रे पाकणे रे जी। अरे हालो परा, अरे हालो परा महलां रे मांय बहनोई जी, हालो परा महलां रे मांय। अरे कंकु केसर रा नोखा छांटणा रे जी। मांया बहनों, निवेदन है कि पुनरो जितो लावो लेणो वे नी, आज री रात में ले लीजो, भोलेनाथ रो दिन है। और यदि कोई आदमी 1 रुपयो देवेला, भगवान 100 रुपया कर लौटावेला, 100 रुपया देवेला, 1000 रुपया कर लौटावेला, 1000 रुपया देवेला, 10,000 कर लौटावेला। देख लीजो, इण बात री गारंटी, नहीं तो पासा मिल लीजो साल भर बाद में। अब हाळा झाले घोड़ी री लगाम, साळियां वळू में पग रे पागड़े। कयो बेनू जी, एड़ो गुनाह मत करो, एड़ो अन्याय मत करो, मारी बहन ने छोड़ मत जाओ। पाबूजी कयो नहीं, मने मारी गायां ने बचाणी जरूरी है और देवळ बाई ने वचन दियोड़ो, मने उण वचन री लाज राखणी जरूरी है। जीवित रह्यो तो पाछो आने थारी बहन ने जरूर मान सम्मान ले जाऊंला, और जिंदो नी रह्यो तो पछे कोई बात है कोनी। और पाबूजी उण चंवरी ने छोड़ और गौ माता री रक्षा वास्ते, गौ धन री रुखाळी रे सारू पाबूजी महाराज रवाना हुए। तो बोले, अरे घोड़ी, अरे घोड़ी खेले अंकासां रे मांय बाबू री घोड़ी खेले। अरे घोड़ी खेले अंकासां रे मांय बाबू री घोड़ी खेले आकासां रे मांय। चांदियो कूदे भळगट रे कांगड़े रे जी। ए छतरी वंश रे मेले रे, आव माड़ी छतरी वंश रे मेले रे, आ। बापू री आई रे पगों रे पागड़े रे जी। ए परा मनावो बावंड रे वीर भाई, परा मनावो ए बावंड रे वीर, अरे एक तो मनावो खेड़े रो खेतड़ो रे जी। अब पाबूजी राठौड़ रवाना हुआ और रणभूमि में अपणा बहनोई जिंदराव ने ललकार्यो तो बोले, हे रे पाबू चढ़ियो चढ़ियो। हे रे बाबूजी चढ़िया चढ़िया गायां वाळी। कमर भलोली ना आछी रे। अब केवे पाबूजी,